चलिए आई एक जनी के नया नया गौना हो जात भइल बटे और वहाँ के पति के पुलिस में जाए के ज्वाइनिंग लेटर आ जाता है। तो वो समय उनकर मैडम का से का कहतड़ी कि पियावा अरे जाते बाड़ा पुलिस के बहलिया में कि पियावा अरे जाते बाड़ा पुलिस के बहलिया में कुछो ले ले अइहा कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में पियावा जात बाड़ा पुलिस के बहलिया में पियावा जात बाड़ा पुलिस के बहलिया में कुछो ले ले अइहा कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में। रास्ता में याद जब हमरो सताई ललका रुमाल लिहा सीना से लगाई हो रास्ता में याद जब हमरो सताई ललका रुमाल लिहा सीना से लगाई रजऊ बहके न पाइब ओही गलिया में रजऊ बहके न पाइब ओही गलिया में कुछो ले ले अइहा कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में। रेशमी रुमाल मोरा नैहर के हमें एकरा से काम लिहा पिया गमे गमे रेशमी रुमाल रेशमी रुमाल रेशमी रुमाल मोरा नैहर के हमें एकरा से काम लिहा पिया गमे गमे एकरा रखी हो राजा निकोहलिया में एकरा रखी हो राजा निकोहलिया में कुछो ले ले अइहा कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में पियावा जात बाड़ा पुलिस के बहलिया में
बड़ा पुलिस के बहानिया में कुछो ले ले अइहा, कुछो ले ले अइहा ललका रुमालिया में कुछो ले ले अइहा ललका रुमालिया